आवाज सुनाई देता ना मुड़ी उड़ी हिलावल करे जब कोनो पैसा ना लगी मुड़ी हिलावला में बोलला में थप्पड़ी बजावला में और कहे के बा केहू लोग के एगो आँख केहू सुनाई लास्ट में कहेंगे का कि तनी पढ़ला देवलिया पताल फला तनी पढ़ला देवलिया पताल फला लास्ट में बस खत्म मिल हो गया कि अल्लाह बार लिखता हो संभाल लिखता अल्लाह बार लिखता हो संभाल लिखता अच्छा मान लीजिए कर एगो बाबू हो ठीक बा जेकर दू गो बाबू त अति उत्तम जे कर एक कहू नहीं केहू का करता अरे जवन कोनो के एको न चले